अस्सलाम वालेकुम नाज़रीन, प्रोग्राम बिहाइंड द न्यूज़ सां गॾु मां जो मेज़बान मेराज हबीब। मजमूई तरह सां हुकूमत ख़िलाफ़ हिन वक़्तु मुख़ालिफ़ धुर वाज़िह तौर ते तहरीक हलाइण वञे पई। उन हवाले सां गुज़िरियल केतिरनि ई ॾींहनि खां मुख़ालिफ़ धुर जूं तयारियूं हलंदड़ आहिनि। पंजाब में मुस्लिम लीग नून हिन वक़्तु एक्टिव नज़र अचे पई, जॾहिं त सिंध में पाकिस्तान पीपल्स पार्टी जूं कॉर्नर गॾिजाणियुनि जो सिलसिलो जारी आहे। इन जी शुरूआति 16 अक्टूबर खां गुजरांवाला खां थियणी आहे, जंहिंमें मरियम नवाज़ समेत बिलावल भुट्टो ज़रदारी ऐं उन सां गॾोगॾु मौलाना फज़लुर रहमान भी शिरकत कंदो। जॾहिं त मौलाना फज़लुर रहमान पारां अॼु रैली जी क़यादत करण जो फ़ैसिलो पिणु कयो वियो आहे। जॾहिं त ॿिए पासे वज़ीर आज़म इमरान ख़ान पारां कुझु अर्सो पहिरियां इहो ॿुधायो वियो हो त हू इजाज़त ॾींदा अगरि कानून टोड़ियो वियो त उन खां पोइ रियासत हरकत में ईंदी। पर उन खां पहिरीं असां ॾिठोसीं त गुजरांवाला में जेके अॻवान आहिनि उन्हनि ते केसनि जो सिलसिलो शुरू थी वियो आहे। पाकिस्तान पीपल्स पार्टी जे बि कुझु अॻवाननि जूं गिरफ़्तारियुनि जा सिलसिला पिणु शुरू थी चुका आहिनि। जॾहिं त अॼु शरीफ़ फैमिली जे घर अॻियां कंटेनर पिणु रखिया विया। हीउ सिलसिलो जंहिंजी शुरूआति थी आहे या मजबूत तरह सां कुझु ॾींहं पहिरियां ई थियल PDM जे इजलास खां पोइ थी आहे, जंहिंखां पोइ इहो ॿुधायो पियो वञे त जनवरी ताईं इस्लामाबाद तरफ़ ही सभु जमातूं वेंदियूं ऐं उते वॾो धरणो पिणु हणी सघिजे थो। पर मौलाना फज़लुर रहमान पारां इहा बि ॻाल्हि कई वई आहे त डिसंबर खां अॻु में ई हीअ हुकूमत घर भेड़ी थी वेंदी। हिन वक़्तु जेका ही सूरत हाल आहे या जेके नारा लॻनि पिया, जेके ॻाल्हियूं थियनि पियूं, इन ताईं पहुचाइण में बि इहे सभु पार्टियूं ई सभ खां वॾो किरदारु रहियूं आहिनि। इन्हनि पार्टियुनि जो ई किरदारु रहियो आहे। मुख़्तलिफ़ वक़्तनि ते मुख़्तलिफ़ जेके सियासी तरह सां कंप्रोमाइज़िस थिया आहिनि, उन जे करे ई हिन वक़्तु अहिड़ी सूरत हाल असांखे नज़र अचे थी। इन सॼे मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फ़ोन लाइन ते जॉइन कयो आहे सीनियर सहाफ़ी ऐं तजनिगार सलमान आबिद साहब। सलमान साहब अस्सलाम वालेकुम। जी वालेकुम सलाम जी। सलमान साहब बताइएगा, पंजाब से PDM की तहरीक हुकूमत के खिलाफ शुरू होने जा रही है, आप कैसे देख रहे हैं सूरत हाल को? देखिए, ये अपोजिशन का हक है कि वो हुकूमत के खिलाफ अपनी तहरीक चलाए सियासी सतह पर आईनी और कानूनी दायरा कार में रह के। तो मैं समझता हूँ कि ये अपोजिशन का हक है, अब वो अपना हक इस्तेमाल कर रही है और अच्छी बात है कि हुकूमत ने भी उनको जलसा जुलसा करने की इजाज़त दी है और उम्मीद है कि इसमें कोई रुकावट पैदा नहीं की जाएगी। और अगर ये समझते हैं कि जलसे जुलूस के जरिए हुकूमत को घर भेजा जा सकता है तो ये हिकमत अमली इख्तियार की जा सकती है, लेकिन मुझे तो कामयाबी का इम्कान फिलहाल ऐसा नजर नहीं आता कि हम ये कह सकें कि इन जलसे जुलूसों की बुनियाद के ऊपर हुकूमत के लिए कोई बहुत बड़ी मुश्किल पैदा कर सकेगी ये PDM। मुझे तो इसका कोई इम्कान नजर नहीं आता। अच्छा सलमान साहब, अगर देखा जाए ज़ाहिरी तौर पर खान साहब ने कहा था कुछ दिन पहले कि जो एहतजाज करना चाहे सबका हक है वो कर सकते हैं, पर देखा जाए तो वहाँ की जो लोकल इंतजामिया है वो हमें कुछ दिनों से एक्टिव नजर आ रही है। मुख्तलिफ जो रहनुमा है उन पर केसेस दाखिल हो गए और आज देखा हमने मरियम नवाज ने जो ट्वीट की, उन्होंने भी बताया कि जाती उमरा के बाहर वहां पर कंटेनर लग गए और रुकावटों का जो सिलसिला है वो भी हमें इस वक्त नजर आ रहा है। दूसरी तरफ देखा जाए तो वफाकी वुज़रा बार बार ये कह रहे हैं कि कोरोना की वजह से इज्तिमात पर पाबंदी लग सकती है। तो जाहिरी तौर पर कोशिशें तो कर रही है हुकूमत किसी न किसी तरीके से। हुकूमत अपना काम करेगी, अपोजिशन अपना काम करेगी। 16 अक्टूबर का जलसा भी होगा, अच्छा जलसा होगा, बड़ी तादाद में लोग इकट्ठे हो जाएंगे, इसमें कोई शक नहीं है। लेकिन ये जो मुकामी इंतजामिया होती है ये हर दौर में इस तरह के जलसों में मुकामी रुकावटें पैदा करती है। ये हमारी सियासी तारीख का हिस्सा है, किसी की भी हुकूमत हो, इसलिए वो अपना काम करते रहेंगे। लेकिन मुझे नहीं लगता कि कोई ऐसा बड़ा मसला कि जिसमें कोई उनको जलसा करने की इजाजत नहीं मिलेगी या वो जलसा नहीं कर सकेंगे या वो जलसा गाह में नहीं पहुंच सकेंगे, तकरीरें नहीं होंगी हुकूमत मुखालिफ, सब कुछ होगा। लेकिन पाकिस्तान में जलसे जुलूसों की बुनियाद पर हुकूमतें घर नहीं जाया करती। ये हमारा सियासी तारीख का सफर है जो हमें नहीं भूलना चाहिए। अच्छा सलमान साहब, क्या समझते हैं आप? जाहिरी तौर पर इस वक्त अपोजिशन निकल रही है, सब जमातें निकल रही हैं और वो बार बार ये भी कह रहे हैं कि मसला इमरान खान या इस हुकूमत से नहीं है, मसला इस निज़ाम से। फ्री एंड फेयर इलेक्शन की बात बार बार हो रही है मुस्लिम लीग नून और पाकिस्तान पीपल्स पार्टी की तरफ से। हम हमेशा यही बात सुनते आए हैं, यही चीज़ हमें देखने को मिलती है। खान साहब हो गए, उनका जो उठा लें जो धरना था उसमें भी यही बात थी। तो क्या वजूहात हैं कि बुनियादी तौर पर फ्री एंड फ्री इलेक्शन भी नहीं हो सकते यहाँ पर? देखिए, उसकी वजह एक तो एस्टैब्लिशमेंट का बढ़ता हुआ असर व नफूज है पाकिस्तानी सियासत में, एक बात। दूसरा, ये हमारी सियासी जमातें कब फ्री एंड फेयर इलेक्शन चाहती हैं? क्या पाकिस्तान मुस्लिम लीग नून कभी फ्री एंड फेयर इलेक्शन के तौर पर इख्तियार में आई है? ये भी एस्टैब्लिशमेंट से घट जोड़ करके मामला तय करके जीतती है। ये जब भी हम अपोजिशन में आते हैं तो हमारे पेट में मरोड़ उठ पड़ता है कि फ्री एंड फेयर इलेक्शन होना चाहिए।
عمران خان صاحب بھی جب 2013 کے الیکشن میں ہارے تھے تو وہ بھی فری اینڈ فیئر الیکشن کی بات کرتے تھے. میرا نہیں خیال کہ پاکستان کے اندر ہماری جو سیاسی اور جمہوری جماعتیں ہیں وہ فری اینڈ فیئر الیکشن چاہتی ہیں. وہ تو اصل میں اسٹیبلشمنٹ کے ساتھ مل کر ایک ایسا الیکشن چاہتی ہیں جس میں ان کو مینج کیا جائے, ان کا اس اقتدار میں حصہ جو ہے اس کو یقینی بنائے, اور اگر وہ اقتدار میں آ جائے تو پھر وہ الیکشن بھی فری ہوتا ہے اور فیئر بھی ہوتا ہے اور اسٹیبلشمنٹ بھی بہت اچھی ہوتی ہے. لیکن اگر وہ اقتدار میں نہ آئے تو وہ الیکشن بھی فیئر نہیں ہوتا اور اسٹیبلشمنٹ بھی بہت بری بن جاتی ہے. یہی ہماری سیاسی تاریخ کا تجربہ ہے کہ جتنی بھی سیاسی جماعتیں ہیں کسی نہ کسی شکل میں اسٹیبلشمنٹ کی سیاست کے ساتھ مل کر اپنے باہمی معاملات جو ہیں اور باہمی مفادات کو تقویت دیتی ہیں. جمہوریت کا, شفافیت کا, عام آدمی کے حقوق کے بارے میں, قانون کی حکمرانی, پارلیمنٹ کی بالادستی, ووٹ کو عزت دو, یہ خوشنما نعرے ہیں جو پاکستانی سیاست میں لگائے جاتے ہیں. حقیقت یہ ہے کہ سب لوگ چور دروازے سے جائز اور ناجائز اقتدار میں آنا چاہتے ہیں. یہی ہماری سیاست کا المیہ ہے. اچھا سلمان صاحب, اس وقت اگر دیکھا جائے صورتحال کو, ظاہر ہے مسلم لیگ نون کی جو ایک لمبی خاموشی تھی, پھر شہباز شریف صاحب گرفتار ہو گئے, مریم نواز اب ہمیں نظر آ رہا ہے اسکرین پر, اور دوسرا نواز شریف صاحب خود لیڈ کر رہے ہیں پوری صورتحال کو, تو کیا آپ سمجھتے ہیں کہ اب بھی کوششیں ہو رہی ہیں کسی نہ کسی طریقے سے کہ جو اپنا ایک حصہ ہے وہ دینے کی کوشش کی جائے یا وہ لینے کی بھی کوششیں کی جائے؟ یہ ساری تحریک چلائی اسی لیے جا رہی ہے کہ ہمیں سیف پیسج دیا جائے. پی ایم ایل این کی بھی کوشش ہے کہ ہمیں ایک سیف ایگزسٹ دیا جائے. جب مولانا فضل الرحمان کی بھی کوشش یہی ہے, اور پیپلز پارٹی تو پہلے سے اس وقت سیف ایگزسٹ میں بیٹھی ہوئی ہے. اس لیے بات یہ ہے کہ یہاں تحریکیں چلانے کا مطلب اسٹیبلشمنٹ پر, حکومت پہ دباؤ ڈال کر اپنے معاملات بھی کو طے کرنا ہوتا ہے. ابھی اس وقت پی ایم ایل این کی قیادت جو ہے وہ ایک مشکل فیز سے گزر رہی ہے. ان کے اوپر احتساب کا شکنجہ بھی جکڑا ہوا ہے. اس لیے وہ چاہیں گے کہ اس طرح کے دباؤ ڈال کر اسٹیبلشمنٹ کو اس بات پہ مجبور کیا جائے کہ شریف فیملی کو سیف ایگزسٹ ملے, شریف فیملی کے خلاف جو مقدمات ہیں وہ ختم ہو سکیں, اور خاص طور پہ مریم نواز کا جو سیاسی رول ہے اسے قبول کیا جائے. لیکن ابھی تک دیکھیے پچھلے 8 ماہ سے پی ایم ایل این یہ کوشش کر رہی ہے اسٹیبلشمنٹ کے ساتھ معاملات طے کرنے میں. اس کی ناکامی کے بعد ہی اب انہوں نے ریئیکٹ کیا ہے اور اپنی خاموشی توڑی ہے. اب یہ کتنا لمبا لے کے چلتے ہیں یہ آنے والے چند جلسوں میں پتہ چل جائے گا. طور پر اگر دیکھا جائے گا, اگر یہ صورتحال آگے بڑھتی ہے تو کیا آپ سمجھتے ہیں کہ پھر جو روابط کا ایک سلسلہ ہے وہ شروع ہوگا دوسری طرف سے اگر پریشر ڈالا گیا تو؟ ہاں, اگر پریشر بلڈ ہوا, لیکن جلسوں سے پریشر بلڈ نہیں ہوتا. بس میں آپ کو یہ کہنا چاہتا ہوں کہ جلسے تو پاکستان کی سیاسی تاریخ میں ان لوگوں نے بھی بہت بڑے بڑے کیے ہیں جن کو ووٹ ہی نہیں ملے آج تک. اس لیے سیاسی جلسوں سے کوئی بڑا دباؤ نہیں ملے گا. اگر ایک مومنٹم بنتا ہے, ایک تحریک چلتی ہے سڑکوں کے اوپر, تب تو کوئی منظرنامہ ہو سکتا ہے. اس کے علاوہ جلسے جلوسوں سے تو کچھ نہیں ہوگا. اچھا, تو کیا ظاہری طور پر اگر دیکھا جائے اس وقت جو ملکی صورتحال ہے, جو آپ بھی بات کر رہے ہیں, یہ سب جماعتیں ہم نے دیکھا ہے اور ریسنٹلی ہمیں چیزیں نظر آ رہی ہیں, چاہے وہ پیپلز پارٹی ہو, مسلم لیگ نون ہو, یا پھر مولانا فضل الرحمان ہو, جو صورتحال تھی وہ کسی نہ کسی طریقے سے کمپرومائزز کی وجہ سے آج ہم یہاں پر کھڑے ہیں. تو پھر سارا جو قصور ہے وہ صرف اپوزیشن کا بھی تو نہیں ہے اس وقت, جو ان پر کیسز چل رہے ہیں یا پھر جو معاملات چل رہے ہیں, دوسری طرف سے بھی جو روابط ہوتے ہیں وہاں پر بھی تو کچھ گڑبڑ ہے. ہاں بالکل, اس میں تو کوئی شک نہیں ہے. جب 2 طرفہ معاملات ہوتے ہیں, 2 طرفہ مسائل ہوتے ہیں, 2 طرفہ ہی چیزیں چل رہی ہوتی ہیں. لیکن جو اسٹیبلشمنٹ سے معاملات طے کرنے کی کوشش کر رہے تھے نواز شریف صاحب, اس میں ان کو ناکامی ہوئی ہے نا. اسی ناکامی کے بعد تو وہ ان کا باؤل جو ہے وہ پھٹا ہے, اور وہ بڑا ووٹ کی عزت دو اور جمہوریت کے نعرے لگا کے باہر آئے ہیں. اگر ان کو وہاں سے اسٹیبلشمنٹ سے کچھ مل جاتا تو ابھی نواز شریف صاحب کی خاموشی قائم رہتی. ایک بات تو یہ ہے, اور دوسری بات یہ ہے کہ دیکھیے اگر آپ نے جینون طریقے سے واقعی اس ملک میں سیاست جمہوریت کی جنگ لڑنی ہے تو پھر یہ پس پردہ رابطے جو اسٹیبلشمنٹ سے بناتے ہیں ان کو توڑیں. کیوں کرتے ہیں آپ رابطے؟ کیوں محمد زبیر کو بیچتے ہیں؟ کیوں شہباز شریف کو بیچتے ہیں؟ کیوں زرداری صاحب جو ہے نا اسٹیبلشمنٹ سے رابطوں میں رہتے ہیں؟ فضل الرحمان صاحب کس کے کہنے پر وہاں سے اٹھے تھے اسلام آباد سے؟ یہ سارے جو ہے وہاں کی وہ جو گیٹ نمبر 4 ہے وہاں کی لائنیں لیتے ہیں پہلے, پھر وہاں سے معاملات طے کرنے کی کوشش کرتے ہیں. پھر جب لائنیں طے نہیں ہوتی ہیں تو پھر اپنا جمہوریت کا اور قانون کا سہارا لے کے کھڑے ہو جاتے ہیں کہ جی ہم تو جمہوریت کی جنگ لڑنے والے ہیں. تو دونوں طرف سے مسائل ہیں, اسٹیبلشمنٹ کے اندر بھی مسائل ہیں اور ہماری جمہوری قوتوں میں بھی مسائل ہیں. بالکل. اچھا سلمان صاحب, تو اس وقت جو سب ظاہر اکٹھے ہوئے ہیں, پی ڈی ایم کا ایک بنیاد رکھا گیا ہے, سب جماعتیں ہمیں اس وقت نظر آ رہا ہے کہ اکٹھی ہوئی ہیں اپوزیشن کی خاص کر کے,
تو کیا یہ جو کوششیں ہیں آپ کو کہیں پر بھی یہ نہیں لگتا کہ حقیقی جمہوریت کے لیے یا پھر فری اینڈ فیئر الیکشن کی جو بات ہوتی ہے، اس سے بڑا تو کوئی سیاسی مذاق نہیں ہوگا کہ ہم پی ڈی ایم کی تحریک کو کوئی جمہوری تحریک کہیں؟ یہ اقتدار کی لڑائی ہے. پیپلز پارٹی کبھی بھی کسی بھی صورت میں نواز شریف کے ایجنڈے کی حمایت نہیں کرے گی، نہ اسمبلیوں سے استعفیٰ دے گی، نئے انتخابات کا راستہ اختیار کرے گی، اور نہ فوج سے ٹکراؤ کی کیفیت اختیار کرے گی. یہ نواز شریف صاحب کی اور فوج کے درمیان جو ٹکراؤ پیدا ہوا ہے، یہ لڑائی نواز شریف اور فوج کے درمیان کھیلی جائے گی. اس میں باقی کوئی جماعتیں بلکہ انکلوڈنگ پی ایم ایل این کے بھی بیشتر لوگ جو ہیں نواز شریف کے اس بیانیے کے ساتھ نہیں کھڑے ہوں گے. یہ جمہوریت شمولیت جو ہے وہ صرف ایک خوشنما نعرے ہیں. یہ پیپلز پارٹی بھی لگاتی رہی ہے، پی ایم ایل این بھی لگاتی رہی ہے، تحریک انصاف بھی لگاتی ہے، عوامی نیشنل پارٹی بھی لگاتی رہی ہے، محمود خان چودھری بھی لگاتے رہے. اسی جمہوریت کے اندر اپنے خاندانوں کو نوازنے کا سلسلہ ہے. اس سے زیادہ کچھ ہے تو مجھے بتا دیں آپ. اچھا سلمان صاحب، تو پھر کیا کیا جائے؟ ظاہری طور پر جو مسائل آپ بتا رہے ہیں اس وقت اپوزیشن کی صورتحال ہم دیکھ رہے ہیں. اس کا طریقہ کار یہ ہے کہ اگر آپ نے جنون ڈیموکریٹک موومنٹس کو آگے بڑھانا ہے اور آپ چاہتے ہیں کہ اسٹیبلشمنٹ کا رول محدود ہو اور باقی سول سپرمیسی آگے بڑھے، تو یہ سیاسی جماعتیں عہد کریں کہ آج کے بعد یہ کسی قسم کے رابطے اعلانیہ اور غیر اعلانیہ پس پردہ اسٹیبلشمنٹ کے ساتھ مل کر سیاست نہیں کریں گے. پہلے بات تو یہ ہے، جب تک یہ طے نہیں کریں گے اس وقت تک اسٹیبلشمنٹ کا راستہ بھی سیاست میں نہیں روکا جا سکتا. کہ یہ کوئی گن پوائنٹ پہ مذاکرات نہیں ہوتے، یہ جوڑ توڑ جو ہے وہ اپنے ذاتی مفادات کے لیے ہوتے ہیں. ابھی آپ نے دیکھا تھا لاسٹ ٹائم بلوچستان اسمبلی کا خاتمہ ہوا، چیئرمین سینٹ کے انتخابات ہوئے، تو آصف علی زرداری کس کے ساتھ کھڑے تھے؟ آپ سب کو پتا ہے، ہمیں بھی پتا ہے، کوئی چھپی ہوئی بات ہے نہیں. تو اس لیے میں کہتا ہوں کہ پہلے سیاستدان جن سے ہمیں بہت امیدیں وابستہ ہوتی ہیں کہ وہ جمہوری لڑائی میں جینون طریقے سے لڑائی لڑیں گے، پہلے وہ اپنے اندر کے باہمی تضادات کو خاتمہ کریں، اپنے سیاسی جماعتوں کو مضبوط کریں، خاندانی سیاست کو کمزور کریں اور اپنی سیاسی جماعتوں کو منظم کر کے ان کے اندر جمہوریت قائم کریں. آپ کو کسی میں یہ امید یا پھر دم نظر آتا ہے اس وقت جو یہ پی ڈی ایم بنا ہے پورا؟ ابھی تو میں نے کہا ہے کہ ابھی تو میں نے آپ کو بتایا کہ پیپلز پارٹی بھٹو خاندان کے ہاتھوں یرغمال ہے، تحریک انصاف عمران خان کے ہاتھوں یرغمال ہے، مسلم لیگ نون شریف خاندان کے ہاتھوں یرغمال ہے. ابھی تو ہماری سیاسی جماعتیں ہیں کہاں؟ یہ تو پرائیویٹ لمیٹڈ کمپنیاں ہیں، خاندان کی لمیٹڈ کمپنیاں ہیں، خاندانی مفادات کے تحت کام کرتی ہیں. ان سے کوئی بڑی توقع آپ کو جمہوری جدوجہد کے حوالے سے نہیں لینی چاہیے. اور یہی بدقسمتی ہے، ایک طرف اسٹیبلشمنٹ ہے جو سپیس نہیں دیتی اور دوسری طرف یہ سیاسی قوتیں ہیں جو جمہوریت کے لیے جنون پہ لڑائی لڑنے کے لیے تیار نظر نہیں آتی. اچھا، آخر میں کیا کوشش ہوگی فائنلی؟ ظاہر ہے جب چیزیں نہیں جا رہی ہوں گی اس طرف جس طرف اپوزیشن چاہ رہی ہے، کیا خان صاحب کے استعفے کی طرف چیزیں جا سکتی ہیں یا پھر الیکشن کی بات ہو سکتی ہے اپوزیشن کی طرف سے، یا پھر سب کچھ جو اس وقت داؤں پر لگا کر پی ڈی ایم کا ایک گروپ بن کر آگے چل رہی ہے، اپوزیشن ان کو کچھ حاصل نہیں ہونے والا؟ بڑی سادی سی ہے، اگر عمران خان کی حکومت کو ختم کرنا ہے تو پی ڈی ایم کے پاس دو ہی بنیادی راستے ہیں. ایک یہ کہ وہ اکثریت ثابت کرے اور عمران خان کے خلاف اسمبلی میں تحریک عدم اعتماد پیش کرے اور عمران خان کو چلتا کرے اور نئے انتخابات کا راستہ اختیار کیا جائے. اور اگر تحریک اعتماد پیش نہیں کرنی ہے تو کل ہی یہ ساری جماعتیں، اپوزیشن جماعتیں قومی اسمبلی صوبائی اسمبلی سے اجتماعی استعفے دیں اور ایک بہت بڑی تعداد میں اگر اس میں جاتے ہیں تو ان کے جو اپنے لوگ ہیں وہی ان کو ووٹ نہیں کرتے. ہم نے دیکھا تازہ ہی فیٹف میں استعفے. لیکن نا بات یہ ہے کہ اسمبلیوں سے استعفے بھی نہیں دینے اور تحریک عدم اعتماد بھی پیش نہیں کرنی. انہی جماعتوں کے لوگ پس پردہ اسٹیبلشمنٹ سے معاملات بھی طے کریں. انہی جماعتوں کی قیادت جس میں نواز شریف، شہباز شریف، آصف علی زرداری شامل ہے، فضل الرحمان شامل ہے، اسٹیبلشمنٹ سے رات کی تاریخی میں ملاقاتیں کریں اور پھر آپ اور میں یہاں بیٹھ کے ان کے لیے جمہوری جدوجہد کے جو ہے نا گن گائیں. تو اس سے زیادہ کیا مذاق ہو سکتا ہے؟ بہت شکریہ سلمان عابد صاحب پروگرام میں وقت دینے کے لیے. مجموعی طرح سے ان وقت پی ڈی ایم گروپ ونے پیو حکومت مخالف تحریک شروع کرن جے لائے پنجاب کا ان جی شروعات تھیणी आहे. مریم نواز سان گڈو گڈ پی پی چیئرمین بلاول بھٹو زرداری مولانا فضل الرحمان بھی ان جلسے میں شرکت کندا. حکومت پارا روکण جی بھرپور کوشش کئی پی ونے مختلف طریقن سان. جڏهن ته ॿئي پاسي اپوزيشن جو سب جماعتون هن وقت گڏ ٿيون آهن. واضح طور تي هن وقت جيڪا صورتحال نظر اچي پئي، يهي سب جماعتون آهن جن جي ڪري هن وقت هي ملڪ
मुल्क जी सूरत हाल थी आहे, एस्टेब्लिशमेंट जो जेको सियासत में रोल रहियो आहे उन जो किरदार बि इहे सभु जमातूं आहिनि, मुख़्तलिफ़ वक़्तनि में कंप्रोमाइज़िस जे तहत ई ही हाल थियो आहे ऐं अॼु उन ख़िलाफ़ ही सभु जमातूं गॾु थियूं आहिनि। हाणे ॾिसणो इहो आहे त ही जेका मोमेंटम ठहे पियो हिन वक़्तु, जेके कार्नर गॾिजाणियुनि जा सिलसिला जारी आहिनि ऐं तहरीकुनि जूं ॻाल्हियूं हिन वक़्तु थियनि पियूं, छा इहे वाक़ई के कोशिशूं थियनि पियूं या पोइ ही सभु जमातूं ॻोल्हनि पियूं कंहिं न कंहिं तरीक़े सां इन्हनि जो बि स्पेस ठहे ऐं इन्हनि जमातुनि खे बि जेको कंहिं न कंहिं तरीक़े सां किथे न किथे एडजस्ट कयो वञे या जेका सूरत हाल आहे उहा असांखे ईअं ई हलंदे नज़र ईंदी। इन खे पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं ॿिया जेके मामला आहिनि, ख़ासि करे पाकिस्तान ऐं भारत वारो मामिलो जेको गुज़िरियल केतिरे अरसे खां हलंदड़ आहे, कश्मीर जे हवाले सां मामिलो हलंदड़ आहे ऐं उन सां गॾोगॾु पाकिस्तान UN जे इंसानी हक़नि जी कौंसिल जो हिन वक़्तु चूंडिजी वियो आहे, रीइलेक्ट थियो आहे पाकिस्तान, उन ते पाण प्रोग्राम ॻाल्हाईंदासीं। वक़्तु ब्रेक जो असां सां गॾु रहिजो। प्रोग्राम में एक भेरो ॿीहर भलीकार पाण ज़िक्र कंदासीं। गुज़िरियल केतिरे ई अरसे खां भारत जूं कश्मीर में हिन वक़्त ताईं ख़िलाफ़ वर्ज़ियूं, बुनियादी ख़िलाफ़ वर्ज़ियुनि जो सिलसिलो जारी आहे। जॾहिं त पाकिस्तान पारां गुज़िरियल साल अगस्त में कश्मीर जी ख़ासि हैसियत खे ख़तमु करण खां पोइ मुसलसल उन बाबति दुनिया आॾो कश्मीर जो केस रखियो आहे ऐं ताज़ो ई काल्ह हिकु ॿी ख़ुशख़बरी नसीब में आई आहे त पाकिस्तान UN जी इंसानी हक़नि बाबति काउंसिल जो हिकु भेरो ॿीहर रुकन मुंतख़ब थियो आहे, जंहिंमें पाकिस्तान खे 193 मुल्कनि मां 169 वोट पिणु मिलिया आहिनि। उन हवाले सां वज़ीर आज़म इमरान ख़ान पारां वाज़ह तौर ते इहो अॼु ॿुधायो वियो आहे त सॼी दुनिया खे कश्मीर में इंसानी हक़नि जी ख़िलाफ़ वर्ज़ियुनि बाबति आगाह कयो वेंदो। इन मामले ते पाण प्रोग्राम में ॻाल्हाईंदासीं। असांखे हिन वक़्तु फोन लाइन ते जॉइन कयो आहे नामियारा आलमी माहिर आहिनि, अॻूणा एम्बेसडर आहिनि, डॉक्टर जमील अहमद ख़ान साहब। सर अस्सलाम वालेकुम। वालेकुम अस्सलाम। जमील साहब ॿुधाए जो अवां कीअं पिया ॾिसो ज़ाहिरा जेका पाकिस्तान खे कामयाबी मिली आहे ऐं गुज़िरियल हिकु साल खां मथे जो अरसो थी चुको आहे, कश्मीर में इंसानी हक़नि जी वायलेशन जो सिलसिलो जारी आहे। तव्हांजे नाज़रीन खे थोरो आगाही लाइ ज़रूरी थो सम्झां त हिन जा ॿ टे स्टेज मां ॿुधाए छॾियां। पहिरीं ॻाल्हि त इहा हिकिड़ी पॉज़िटिव ख़बर आहे, पर इहा असां पहिरें दफ़ो असां इलेक्ट न थियासीं, इहो असांजो 5th टाइम आहे, 5 दफ़ो असां इलेक्ट थिया आहियूं। हा, ऐं इन में इन जे क़ाइदे कानून मूजिबि जनरल असेंबली जे हिकिड़ो मुल्क जेको आहे 2 कंज़ेक्टिव पीरियड लाइ इलेक्ट थी थो सघे, उन खां बाद गैप ॾींदो, वरी उन खां बाद भले इन में मुक़ाबिलो करे कम्पीट करे। त इन वक़्त में बि ॾिसो एशिया जा तक़रीबन 13 सीटूं आहिनि, उहे सीटूं वारे वारे सां जीअं असांजे सेनेट में थींदियूं आहिनि, कुझु सीटूं ख़ाली थींदियूं आहिनि पोइ भरबियूं आहिनि, त इन दफ़े को 5 सीटूं ख़ाली थी वियूं हुयूं, उन्हनि मां 5 कैंडिडेट हुया ऐं उन्हनि में कॉम्पिटिशन हो त पाकिस्तान मैक्सिमम वोट खयां, जंहिंजो मतिलबु इहो आहे त असां जेको पोयनि 1.5 साल 2 सालनि में पाकिस्तान पब्लिक डिप्लोमेसी ते ख़ासि तौर ते इमरान ख़ान पंहिंजे मुंहं जेके तक़रीरूं कंदो रहियो आहे ऐं जेके दुनिया में इंटरव्यू ॾींदो रहियो आहे, उन जो असरु पियो आहे। असांजा सफ़रखाना बि थोरी घणी कनि था पिया हिलजुल, पर अञा टोटल मुतहरिक न थिया आहिनि, उहो थी वञनि हा, इन खां बि अञा तव्हांखे बहितर रिज़ल्ट अची आहे। पर इन जो 47 यानी कि 47 मेंबर हूंदा आहिनि ह्यूमन राइट काउंसिल में, त असां 47 मां हिकिड़ो आहियूं, हिकु मेंबर आहियूं। ऐं ॿी हिकिड़ी सुठी ॻाल्हि इहा आहे त जेको इंडिया आहे उनजो वारो ख़तमु थियो आहे, हाणे इंडिया उन काउंसिल में न हूंदो। तंहिंजो मतिलबु इहो थियो कि पाकिस्तान काउंसिल में वेठो हूंदो कि काउंसिल जी प्रोसीडिंग्स खे बहितर तरीक़े सां उन्हनि खे आगाही ॾेई थो सघे, उन्हनि खे आगाह थो करे सघे त दुनिया में उनजो असरु पवे। पर ॿी ॻाल्हि इहा आहे त ह्यूमन राइट कमीशन जा 2 तमामु थुल्हा रिपोर्ट इन में जेके आहिनि 150 पेजिस जा, उहे पहिरियां ई शाया थी चुकिया आहिनि। उन में हर का शइ ॾिनल आहे त केतिरा रेप थिया आहिनि, कीअं उते बर्बरियत थी आहे, कीअं ज़ुल्म थिए थो वञे, कयो थो वञे उते, ही सभु शयूं उन में ॾिनल आहिनि। असांखे फ़क़ति करणो इहो आहे त हिकिड़ो मल्टी लेयर्ड डिप्लोमेसी, मल्टी डायमेंशन डिप्लोमेसी जे तहत
पंहिंजे सफ़ारतखाने खे इन्वॉल्व करे असां इन ॻाल्हि जी प्रचार कयूं। जे असां इन में कामयाब थी था वञूं त ॿियो स्टेप आहे कि असां ट्रेडिशनल डिप्लोमेसी जे तहत जंहिं जंहिं मुल्क में आहियूं उन मुल्क जे फॉरेन ऑफिस खे ॼाणायूं ऐं तंहिं हिन में ॻाल्हि जेका आहे उहा लीगल डिप्लोमेसी आहे। न्यूयॉर्क में जेको असां सफ़ीर आहे परमानेंट रिप्रेज़ेंटेटिव मुनीर साहब उनखे वधीक रिसोर्सिस ॾियनि, वधीक उनखे सहूलियतूं ॾियनि ऐं उन खे चवनि त इहे जेको हाणे जनरल असेंबली में लॉबिंग करे जनरल असेंबली में हाणे हिनखे मूव कयो त पोइ अहिड़े तरीक़े सां असांखे कामयाबी अॻिते वञी मिली थी सघे कश्मीर जे हवाले सां या ॿिए कंहिं हवाले सां। त मां सम्झां थो पियो गुड मूव, सुठो मूव आहे। इन्हनि नंढे इलेक्शन जेके आहिनि जीअं ACQB जो आहे, जीअं ॿिया इलेक्शन थींदा आहिनि UN जा जेके सब इलेक्शन थींदा आहिनि UN जे एजेंसीज़ जा ऐं कमिटीज़ जा, उन में जेके वोट मिलंदा आहिनि उन सां अंदाज़ो थींदो आहे त दुनिया कन्विंस आहे त बाबा हीउ मुल्क जेको आहे इहो कॉन्ट्रीब्यूट थो करे न पाकिस्तान त ह्यूमन राइट वायलेशन जे लिहाज़ सां या अक़वाम मुतहदा जे ॿियनि मामलनि में। ऐं पोइ इन दौरान में जेके 47 ममालिक आहिनि उन्हनि जे मुल्कनि में जे कंहिं क़िस्म जी वायलेशन थिए थी पई त जनरल असेंबली में 3/4 मेजॉरिटी जे तहत उन मुल्क खे किक आउट करे था सघनि, यानी उन मुल्क खे कढी था सघनि उन काउंसिल मां। त इहे हिन जे टोटल हिन काउंसिल खे मज़बूती इहा आहे त ह्यूमन राइट जो तस्करो यूनाइटेड नेशन चार्टर जो सेकेंड जेका सटर आहे सेकेंड सेंटेंस उन में ह्यूमन राइट जो तस्करो आहे। यूनिवर्सल ह्यूमन राइट डिक्लेरेशन में जो तस्करो आहे। पोइ इन में आर्टिकल जेको आहे 1 जो सब आर्टिकल 3 यूनाइटेड नेशन जे चार्टर जो उन में ह्यूमन राइट जो आहे। इन जो मतिलबु छा थियो, इन जी वायलेशन खे जे चङी तरीक़े सां असां एडवोकेसी कयूं, चङी तरह सां इन जी वकालत कयूं, चङी तरीक़े सां दुनिया खे ॼाणायूं त असां चङे भले तरीक़े सां जेको वायलेशन थो करे इंडिया जेनेवा कन्वेंशन आर्टिकल 49 जी, जंहिंजो मतिलबु इहो थियो त कश्मीर में या कंहिं बि ऑक्युपाइड टेरिटरी में उहो चेंजिस नथो आणे सघे। जीअं उन पोएं साल अगस्त में 5 अगस्त जेके चेंजिस उन्हनि आंदा ही नथो करे सघे। ऐं पोइ वरी जेनेवा कन्वेंशन एडिशनल प्रोटोकॉल 20 में उन में ॾिनल आहे त जेको मुल्क अहिड़ो करे थो पियो त उनखे वार क्राइम में उन मुल्क खे तव्हां ट्राई करे था सघो। ऐं उन वार क्राइम जो जेको आहे हिकिड़ो जेको उन्हनि जो चार्टर आहे उन जे तहत आर्टिकल 8 जे तहत इहे ममालिक जेके आहिनि उन्हनि जा अॻुवाण फौज जा हुजनि या ॿिया हुजनि त उन्हनि खे तव्हां वार क्राइम में ट्राई था करे अच्छा सघो। जमील साहब, जे हिन में ॾिठो वञे ज़ाहिरा मां डिटेल्ड सभु शयूं असांखे ॿुधाए विया। गुज़िरियल साल जॾहिं ख़ान साहब बि उते मौजूदु हो त उते पाकिस्तान कोशिशि कई हुई जेके वायलेशन थियनि पियूं ह्यूमन राइट्स जे उन हवाले सां को इजलास घुराइण जी, जंहिंमें पाकिस्तान खे ज़ाहिरी तौर ते इहे शयूं साम्हूं आयूं त का कामयाबी न मिली ऐं जेतिरा वोट घुर्बल हुआ उहे वोट न मिली सघिया। हिकु पासो इहो आहे ऐं ॿियो इन सां गॾोगॾु ॿुधाइजो त अवां छा था सम्झो काल्ह वज़ीर आज़म जो स्पेशल असिस्टेंट आहे उनजो इंडिया टीवी सां इंटरव्यू दौरान उन पारां इहा कथी कई वई आहे, ॻाल्हि कई वई आहे त भारत ॻाल्हियुनि लाइ राज़ी आहे ऐं ॻाल्हियूं करणु चाहे थो, पर पाकिस्तान पारां इहे शर्त रखिया विया आहिनि त कश्मीर क़ैदी खे आज़ादु कयो ऐं उते जेका वायलेशन थिए पई उनखे बंदि कयो त पोइ पाकिस्तान ॻाल्हि कंदो। छा हिन वक़्तु जेको भारत खे अहसासु थिए पियो उनजो कारण इहो आहे त पाकिस्तान छो त मेंबर रिइलेक्ट थियो आहे, या सम्झो पिया त हाणे भारत खे कंहिं न कंहिं हद ताईं इहो ख़दशो आहे ऐं बरक़रार आहे त हाणे दुनिया ओॾां बि वधी सघे थी? न, भारत खे फ़िलहाल उनजी लॉबी जेका आहे पर हाणे जेको आहे भारत खे कुझु मीडिया क्रिटिसिज़म मिले थी पई, पर असुल ॻाल्हि भारत उन वक़्तु कमज़ोर थींदो जंहिं वक़्तु भारत खे जेको आहे उहो जंहिं सूरत में जे उनखे जनरल असेंबली में माण्हू वठी वञे या जेके भारत खे जेको तकलीफ़ उन वक़्तु पहुचंदी त जेॾी महिल असां भारत खे इन लिहाज़ सां बेनकाब कयूं ऐं बेनकाब करे दुनिया जे साम्हूं पेश कयूं त पोइ भारत ते असरु पवंदो। प्राइम मिनिस्टर तकरीर पंहिंजी जाइ ते, पर प्राइम मिनिस्टर जी तकरीर खे परसूं करणु तमामु ज़रूरी आहे।
उन तक़रीर खे असां परसूं कंदासूं। उन तक़रीर खे जेको तरीक़ो आहे पब्लिक डिप्लोमेसी जे तहत ऐं जीअं मां चयुमि ट्रेडिशनल डिप्लोमेसी या लीगल डिप्लोमेसी जे तहत त मां जेको आहे डिप्लोमेसी जे तहत जेॾी महिल मां इहो करे वठूं त असांखे पोइ रिज़ल्ट मिलंदो ऐं उन रिज़ल्ट मिलण जो माना मक़सदु इहो थींदो उन जो रिज़ल्ट जो त इंडिया जे ख़िलाफ़ अक़वाम मुतहदा जो चैप्टर 6 चैप्टर 7 उन जे तहत उन जे ख़िलाफ़ एक्शन पोइ खणी था सघूं। त इन लिहाज़ सां जेको आहे असांखे कामयाबी मिली थी सघे छो जो डिप्लोमेसी तरीक़ो इहो आहे त उहो हिकिड़ो मल्टी लेयर्ड ऐं मल्टी फैसेटेड डिप्लोमेसी आहे। त जे उहे कंदासूं त असां कामयाबी थींदी, न त असां तक़रीरनि जे लिहाज़ सां इहे मल नथा कटे सघूं। अच्छा जमील साहब, गॾोगॾु ज़ाहिरा डिप्लोमेसी जे हवाले सां ई अवां खां सवाल आहे, उहो सियासत सां बि रिलेटेड आहे। कुझु जेके वाक़िया थियनि था, कुझु शयूं असांखे ॾिसण में जेके नज़र अचनि थियूं, ताज़ो ई अगरि मिसाल वठिजे त पंजाब में जेको केस दाख़िल थियो मुस्लिम लीग नून जे अॻुवाणनि ते, उन में आज़ाद कश्मीर जे वज़ीर आज़म जो नालो बि शामिल हो। उन सां गॾोगॾु बार बार वफ़ाक़ी हुकूमत इहो चवे पई त जेका बि अपोज़िशन करे पई उहो भारत जे चवण ते थिए पियो। त अहिड़े क़िस्म जूं जेके शयूं थियनि थियूं ज़ाहिरी तौर ते उहो इंडियन मीडिया ॾेखारे पियो ऐं उनखे कवरेज बि भरपूर ॾिनी पई वञे, त इहे जेके असांजे पारां ख़ासि करे वफ़ाक़ी हुकूमत जे पारां इन क़िस्म जूं जेके ग़लतियूं थियनि थियूं, इन्हनि जो केतिरो असरु हुजे थो? इहे अनाड़ी आहिनि कुझु मिनिस्टर असांजा जेके इहे नथा ॼाणनि त इंटरनेशनल लिहाज़ सां हिन जो कहिड़ो नुक़सानु पवंदो आहे। इहे ॻाल्हियूं जेके आहिनि इन करे असांजे जेको आहे परॾेही वज़ीर जेको आहे उनखे फ़क़ति ॻाल्हि करणु खपे इन मामले में। बाक़ी सियासत पाण में खेॾनि, इन्हनि सेंसिटिव मामलनि ते जे सियासत खेॾंदा त उन्हनि खे असां पाण खे तकलीफ़ थींदी पाकिस्तान खे, जेको नवाज़ शरीफ़ बि करे थो पियो उनजे करे बि पाकिस्तान खे अॻिते वञी तकलीफ़ थींदी। ऐं जेके असां वारा जेके थोरा जेके अनजाणण असांजा मिनिस्टर्स आहिनि उहे कनि था पिया, उहो अॻिते वञी असांजे ख़िलाफ़ चार्जशीट ठाराईंदा इहे वञी जनरल असेंबली ऐं सिक्योरिटी काउंसिल में। इन्हनि खे इन जी ॼाण घटि आहे। ठीकु आहे, गॾोगॾु इहो बि ॿुधाइजो लॻभॻि तक़रीबन हिन वक़्तु जे ॾिठो वञे त 15 महीननि ताईं जो अरसो गुज़री चुको आहे कश्मीर जी ख़ासि हैसियत खे ख़तमु करण खां पोइ। असां ॾिसूं पिया पाकिस्तान जूं कोशिशूं थियनि पियूं, पाकिस्तान हर फोरम ते आवाज़ खणे पियो, उन बावजूद बि ॼण असांखे इहो ॾिसण में अचे पियो त भारत खे को ख़ातिर ख़्वाह असरु न पियो थिए इन्हनि सभिनी ॻाल्हियुनि जो। भारत ते असरु त उहो उन वक़्तु ई पवंदो न ते भारत खे को प्रेशर पवे। प्रेशर कहिड़े क़िस्म जा हूंदा आहिनि? प्रेशर ब्लॉक्स जा हूंदा आहिनि, प्रेशर वॾनि मुल्कनि जा हूंदा आहिनि, प्रेशर इंटरनेशनल कानून जो हूंदो आहे, ऐं प्रेशर जेको आहे जे उन्हनि जे ख़िलाफ़ रेज़ोल्यूशन ईंदा पोइ प्रेशर ईंदो। बाक़ी वेठे वेठाए ते प्रेशर किथे बि न ईंदो न, उहो त फ़क़ति अख़बारी बयान हूंदा। जीअं ते हाणे तव्हां जंहिं बयान जो हवालो ॾिनो उन खां अलावा फॉरेन पॉलिसी में हिकु आर्टिकल छपियो आहे, तमामु बहितरीनु आर्टिकल छपियो आहे। उहे चवनि था पिया त भारत मां यानी इंडिया मां जेके हाणे टेररिज़म खे बच थी मिले, जेके दाइश आहे उहा हाणे इंडिया उनखे हेल्प थो करे ऐं उन जे करे उन्हनि पाकिस्तान खां अलावा अफ़गानिस्तान में गुरुद्वारे ते अटैक कयो आहे, प्रिज़न ते अटैक कयो आहे, टर्की में न्यू ईयर ते कयो आहे उन्हनि। इहे सभु शयूं दाइश खे जेके अॼुकल्ह बच था ॾियनि या TTP खे, उहे अॼुकल्ह राह उन में इन्वॉल्व थी आहे। इनखे चवंदा आहिनि 5th जनरेशन वार। त 5th जनरेशन वार जे करे इंडिया खे बदनामी ते थिए थी पई, पर उन बदनामी खे उहो इहो जेको आहे इहा सट जेका आहे उहो बर्दाश्त करे वेंदो, पर जेसीं ताईं उनखे इंटरनेशनल डिप्लोमेटिक तरीक़े सां, इंटरनेशनल कानून जे तरीक़े सां जेसीं ताईं उनखे न खणी हलूं असां पनिशमेंट लाइ, तेसीं ताईं उहो मसइलो हल न थींदो। वॾी महिरबानी जमील साहब प्रोग्राम में वक़्तु ॾियण जे लाइ। मजबूरी तरह सां गुज़िरियल केतिरे ई अरसे खां भारत जे ज़ुल्मनि जो सिलसिलो कश्मीर में जारी आहे, पर साॻिए वक़्तु जे जमील साहब ॻाल्हि कई पई जेके पाकिस्तान में कुझु शयूं थियनि पियूं, ख़ासि करे वफ़ाक़ी हुकूमत पारां थियनि पियूं। कुझु अरसो पहिरियां ई गद्दारी जो केस दाख़िल कयो वियो, उन में आज़ाद कश्मीर जे वज़ीर आज़म खे बि शामिल कयो वियो, जेके इंडियन मीडिया पारां भरपूर कवरेज ॾिनी वई। उन खां पोइ असां ॾिठोसीं त हिन वक़्तु जेका अपोज़िशन जी तहरीक हले पई उनखे बि इहो बार बार वफ़ाक़ी वज़ीरनि पारां ॿुधायो पियो वञे त उन में भारत जी सपोर्ट कनि पिया ऐं भारत जो आवाज़ थी अॻिते वधनि पिया। ज़ाहिरी तौर ते जेके सियासी शयूं आहिनि उन्हनि खे सियासी रहणु घुरिजे ऐं अहिड़े क़िस्म जूं शयूं नुक़सानु ॾेई सघनि थियूं। जीअं जंहिंमें सां ॿुधायो पए त भारत सुभाणे इन्हनि सभिनी शयुनि जे ख़िलाफ़ चार्जशीट पाकिस्तान ख़िलाफ़ ठाहे सघे थो। नेक्स्ट प्रोग्राम जो वक़्तु पंहिंजी ॾियणी त पोइ पंहिंजे मेज़बान मिराज हबीब खे ॾींदा इजाज़त।